न्यू बोल्या रे मेरा यो सीना खुल्या मार भाला। बहुत अच्छे। क्योंकि तम गोद गुलामी की टिकण लगे। कैसे? और गुरुजी। महाराणा प्रताप के आगे के बोल अच्छे हों तो एक बार फिर ताली चाहूंगा। न्यू बोल्या रे मेरा यो सीना खुल्या मार भाला, हो तम गोद गुलामी की टिकण लगे। और भारत माँ ते कह द्यूंगा, एरी माँ तेरे पूत दाम ते बिकण लगे। ओ, सीना खुल्या मारे भाला, तम गोद गुलामी की टिकण लगे। रे भारत माँ ते कह द्यूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। ओ, सीना खुल्या मारे भाला। रे बिगड़ गया सत धर्म तुम्हारा, खाक हुई थारे बल की। मिट्टी करी अशुद्ध पापियो, भारत के सुंदर थल की। शक्ति सिंह करी खाक हैसियत, तुमने माँ के आंचल की। गर्दन गिरी हिमालय की और पीठ झुकी विंध्याचल की। ये गर्दन गिरी हिमालय की और पीठ झुकी विंध्याचल की। म्हारी शुद्ध सुता गंगा जल सी। म्हारी शुद्ध सुता गंगा जल सी। म्हारी शुद्ध सुता गंगा जल सी, जिन बरते में तम ढकण लगे। ओ, सीना खुला मारे भाला, तम गोद गुलामी की टिकण लगे। भारत माँ ते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। ओ, सीना खुला मारे भाला। ओए होए। ओए होए। यही बात है सर। और कहता है, रे शक्ति सिंह सुन, अगर मैं मारा भी गया तो दिल्ली में जरूर लोग हंसेंगे, तालियां बजाएंगे, लेकिन सुन, श्री कृष्णा लॉजिस्टिक एंड ट्रेलर सर्विस फिर से 100 रुपये दिए गए हैं, बहुत बहुत धन्यवाद। और दादा किशन लाल जी गढ़ी मंडाह जी। मुंडावर क्षेत्र, उनकी तरफ से भी 100 रुपये। और मेरे लाडले मित्र भाई छोटू प्रधान जी गोठनी जेवर, 500 रुपये, भाई साहब का धन्यवाद। भाई दीवान सिंह जी महाराणा प्रताप की इस रागनी पर 100 रुपये से सम्मान करते हैं। दीवान भाई का बार बार धन्यवाद। के बताया? ए रे राणा मर्या, राणा मर्या मुगल जीते, राणा मर्या मुगल जीते। तेरे कान बढ़ाई न तरसेंगे, इस देश में मातम गूंजेगा, मुगलों में व्यंजन परसेंगे। जब दासी करे आरता तेरा, नफरत के दिन बरसेंगे। चिता जले, मेरी चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली के नरहर सेंगे। मेरी चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली के नरहर सेंगे। तेरी जीत पे आंसू बरसेंगे। तेरी जीत पे आंसू बरसेंगे। तेरी जीत पे आंसू बरसेंगे, मेरी हार पे हीरे फिकण लगे। ओ, सीना खुला मारे भाला तब, गोद गुलामी की टिकण लगे। तेरे भारत माते कह दूंगा, तेरे पूत धाम तै बिकण लगे। सीना खुला मारे भाला। न्यू कहने लगे, अरे भाइयों, तीसरी कली बड़ी सुनने लायक है। ओहो, सुनो। कि तेरे में और मेरे में, जबकि हम भाई हैं, लेकिन फर्क कितना है और कितनी बड़ी बात कही, जरा सुनना। रागनी महाराणा प्रताप की अच्छी लाग रही है तो एक बार ताली बजा के आशीर्वाद दीजिए। और तीसरी कली में और क्या? इस बेहतरीन रागनी पर हमारे श्याम ट्रांसपोर्ट कंपनी के साथी हैं, जिन्होंने 200 रुपए का पुरस्कार महाराणा प्रताप की इस रागनी पर दिया है। तालियां बजा करके स्वागत करिएगा। हाँ। मैं ते खाली हाथ, मैं खाली हाथ कठिन घायल और साधन लेस तमाम है तू। मैं एक आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। तेरे मुझ ते झुके बादशाह जैसे, जिन्हें करता रोज सलाम है तू। और अब ताली चाहूंगा लाइन पे सुनने के बाद। भाई मुझ ते झुके बादशाह जैसे, जिन्हें करता रोज सलाम है तू। मैं मंत्र पढ़ूं गायत्री का और कलमा पढ़ा कलाम है तू। मैं मंत्र पढ़ूं गायत्री का और कलमा पढ़ा कलाम है तू। एरे मैं राजपूत हराम है तू। मैं राजपूत हराम है तू। एरे मैं राजपूत हराम है तू, दुर्गंध झरोके झरण लगे। ओ, सीना खुला मारे भाला तम, गोद गुलामी की टिकण लगे। भारत माते कह दूंगा, तेरे पिया बिकण लगे। ओ, सीना खुला मारे भाला। और श्री कृष्णा लॉजिस्टिक्स एंड ट्रेलर सर्विस, कई हजार रुपए भाई साहब ने पहले दिए हैं और 200 रुपए का पुरस्कार फिर से इस रागनी पर देते हैं। तालियां बजा करके स्वागत करिएगा साथियों का। और हमारे भाई साहब ने भी 100 रुपए का मान सम्मान किया है इस रागनी पर। अच्छा जी। हाँ, उनके लिए भी जोरदार ताली। धन्यवाद। हाँ। ए, ए। रागनी की अंतिम चार लाइन। और भाइयों, क्या कहा कि जब मैं मर जाऊं तो एक 5 मिनट के लिए अपना भाई मान लेना, और अपना भाई मान के बस एक काम कर देना। कौन सा? एर मुझे मार के शक्ति सिंह, मुझे मार के शक्ति सिंह, भाई का फर्ज पटा देना। ठीक है। वो मेरी और चेतक की लाश मुगलों तै दूर हटा देना। मुगलों तै मेरा गात छिड़े ना। मतना पुण्य घटा देना। हम दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। हम दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। इतिहास में कमी छटा देना। इतिहास में कमी छटा देना। इतिहास में कमी छटा देना। गुरु शरणदास कवि लिखण लगे। ओ, सीना खुला मारे भाला तने, क्रोध गुलामी की टिकण लगे। अरे भारत माते कह दूंगा, तेरे खुद लिखण लगे। सीना खुला मारे।